त का लिए भाईलन मतलब कि सब ठीक ठाक बा न। हम बहुत दिन की बाद वीडियो बनावत थी, मतलब बहुत लेट बनावत थी। तो एक रीजन हम ना बता भाई काहे हम बनाई ना, तो कभी कभी मन करला तो हम बना देना। तो हम एगो बात बता दें कि मतलब कि पवन सिंह का मतलब कि एगो बोल बम सॉन्ग आइल, अगर तो लोग यदि ना सुनले वाला तो हम सुना सकत हई। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा। वाह यार, मतलब कि माइंड ब्लोइंग सॉन्ग। आज यदि हम भोजपुरी में कहीं तो मतलब कि एक नंबर का गाना, मजा आ जाए सुन के। मतलब कि गाना ना मतलब कि बोल बम सॉन्ग, वो बोल बम गाना ना मतलब बोल बम का मतलब कि भजन है। तो मोदी जी से हम एगो बात पूछल चाहते हैं कि मोदी जी तनी बताइबा ये गानवा के मतलब कि आप कितने बार सुने हैं। मैंने कम से कम 5 बार देखा होगा। अच्छा, तो मतलब कि तू सुनल ना मतलब कि देखले हवा। तो चला ठीक है, मतलब सुना चाहिए, देखा तो बतिया हुए है। मतलब कि हम पे एगो बात पूछल चाहते कि मतलब मोदी जी ई बता दा कि मतलब एक गानवा का मतलब कि केहू की तुलना में हवा कि नहीं। इसकी कोई तुलना नहीं हो सकती। बिल्कुल सही मोदी जी, मतलब कि तू सही कथा हुए बतिया मऊ सोचत रहनी है। तो चला ना मतलब कि ये गानवा के काहे मतलब सुन लिया जब मतलब कि ये गाना का स्टोरी बात त बा का। तो देखा लो मतलब कि भोर हो गई लले और कैलाश पर्वत पर मतलब कि भोले बाबा मतलब कि मस्ती में एकदम सुतल है ना। और वो नहीं कि मतलब कि पार्वती जी मतलब भोरे भोरे मतलब कि उठावे जानी चाहे जगावे जानी। तो उ नहीं कि मतलब कि पवन सिंह मतलब कि गा के बतैले बाड़ा। कुहू कुहू बोले ले कोयलिया सगरो सोर होता। गाना का स्टोरी ये बात सिंपल बा और सटीक बा। यदि तोलो मतलब कि बोल बम का भजन गाना सुने ला लगुन तो एक बार सुन लेवा लगुन तो तोलोन का मन एकदम मतलब बोल बम हो जाई। और ये एगो बात बता दी मतलब कि पवन सिंह बोल बम का गाना गावा मतलब कि भजन गावा और उनके म्यूजिक में मतलब केहू सवाल उठा दे तो ऐसा हो ना सकत है। केहू लिरिक्स पर केहू सवाल उठा दे ऐसा कभी ना हो सकत है। और इनकी वीडियो क्वालिटी की बात कही जाए तो वीडियो क्वालिटी पे केहू सवाल उठाना सकता, मतलब कि वीडियो क्वालिटी बहुत ही शानदार है। और जोन हाइप सीन जोन शूटिंग कइल गइल बा उ मतलब कि ग्रीन स्क्रीन पर शूटिंग कइल गइल, मतलब ई हमके बुझाइल तनी मनी। अच्छा। आया अब बात करे वाला ये गाना की व्यूज के बारे में, तो मतलब कि ये गाना का व्यूज माँ अम्बा मतलब फिल्म भक्ति पर ही गाना मतलब रिलीज कइल गइल वही चैनल पर। और एगो बात बता दें कि मतलब एक दिन में मतलब कि 50 लाख व्यूज लेके आयल, मतलब कि 5 मिलियन व्यूज। तो गाना तो मतलब ठीके ठाक है। और तो के बता दें कि ये पे 3 लाख मतलब कि लाइक है, 3 लाख लाइक्स है यार। क्या बात है। तो उन्हीं लोगन के जान के मतलब कि बहुत हैरानी हुई कि एगो भाई साहब जो हो मतलब कि एगो कमेंट कैले हो कि मैं मुस्लिम हूँ फिर भी मतलब कि पवन सिंह का भक्ति गाना सुनता हूँ। तो भाई लोग हम तो लोगों से वो सवाल पूछे थे यार, जब मुस्लिम यार भक्ति गाना सुनत हो पवन सिंह का तो हमान का है ना सुनते होते जा। तो भाई लोग जा लोगन और भक्ति बोलबम के मतलब सुना लोगन पवन सिंह का। और ये हमारो गाना मतलब कि कमेंट में लिख दिया लोगन हर हर महादेव और का।